ताली बजावय, वो भी हा बेकार हो जाथे। अउ अइसे गोस्वामी तुलसीदास जी महाराज रामचरित मानस में कहते हैं, राम नाम सुंदर करतारी, संशय विहीन रावणहारी। राम की कथा कैसी है? राम नाम सुंदर करतारी। भगवान नाम के जो सुंदर नाम लेथे, कीर्तन करथे, दोनों हाथ से ताली बजाते हुए, देखो, भगवान के नाम ले में कोई गुनाह नहीं है। चाहे आप मन से लो, चाहे नाचते हुए लो, चाहे गाते हुए लो, लेकिन भगवान नाम का संकीर्तन करना ही चाहिए। मीराबाई को आप बिल्कुल अच्छी तरह भली भांति से जानते हैं कि इसी धराधाम में कलयुग में ही मीराबाई का जन्म हुआ। मीराबाई भगवान श्री कृष्ण को कितना प्रेम दीवानी होगा, कहने लगे, मेरे तो गिरधर गोपाल दूसरा ना कोई। वो लोक लाज ला छोड़ करके मीराबाई जो है भगवान श्री कृष्ण की दीवानी हुई है। कैसे? गली गली भगवान नाम के कीर्तन करे, गावे, ओला लोक लाज के कोई शरम नाम के नहीं से। का भाई गोस्वामी तुलसीदास जी महाराज, बड़े बड़े संत महात्मा मन भी किथे कि भगवान के नाम ले में किसी प्रकार का कोई शर्म नहीं करना चाहिए। चाहे आप जगते रहो, चाहे सोते रहो, चाहे काम करते रहो, चाहे भगवान नाम के ले में कोई रोक टोक नहीं है। हमन किथन ना भगवान के नाम लेबो, हमर काम के मारे फुर्सत नहीं है गा, फुर्सत नहीं है गा, फुर्सत है ना। समय किसी का इंतजार नहीं करता भैया, समय आपको भगवान के प्रति निकालना पड़ता है। उस परम पिता परमेश्वर ने हम लोग को 24 घंटे का समय प्रदान किया है। आप देख लो, 24 घंटा, 12 घंटा दिन और 12 घंटा रात, 24 घंटा का समय हमको भगवान ने प्रदान किया है, तो हम उस परम पिता परमेश्वर के लिए दो वक्त का समय भी नहीं निकाल सकते। सीधा सीधा बोल देते हैं, कहाँ जाबो रामायण सुने बर, घर ले सुनावत हे। हमर भैया मन सुंदर माइक लगा दे हे, ध्वनि के माध्यम से हम सुनत हन। वहां तक सही है दाई हो, लेकिन कथा स्थल में जहाँ पहुंच जाते हैं ना, तो जहाँ भागवत होवत हे, रामायण होवत हे, गीता होवत हे, ग्रंथ होवत हे, उस स्थान का महत्व कुछ और अलग है। राम कथा मंदाकिनी चित्रकूट चित चारु। राम की कथा कैसे? मंदाकिनी, जहाँ मंदाकिनी नदी कल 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 प्रवाहित हो रहा है, ऐसी राम की कथा है जिसमें जो डुबकी लगाता है उसका भवसागर से पार हो जाता है। जय हो। एमा बड़े बड़े संत महात्मा मन अभी डुबकी लगाई, गोस्वामी तुलसीदास जी महाराज भी डुबकी लगाई। ओकर गुरु कोन बनिस? देखो, बिना गुरु के भवसागर पार नहीं हो सका। हम इस जीव के लिए, इस शरीर के लिए गुरु के ही खोजथन नहीं, झेवरा हो जाबोन गा इहाँ से जाए के बाद, त हमर हाथ से कोनो पानी नहीं पिए। जेन ह दाई कान नहीं फुकाए ना, तेकर हाथ से तो एक गिलास पानी पीबे, तेनो ह एक पाप की तरह हो जाथे। अउ दान भी करथे, वो दान भी हा पवित्र नहीं रहा, काबर कि वो गुरु बनाएच नहीं है। जब हम हा अपन जीव के लिए, उद्धार के लिए गुरु बनाथन, तब अपन के हुए दान ला भी हम हा प्राप्त कर लेथन। अउ जेन हा गुरु नहीं बना रहा है दाई, ओकर दान करना भी व्यर्थ हो जाथे। लाइन ह गोल हो गे, पहिली सियान मन कहे, "बेटा, लाइन ह गोल हो गे रे, दिया चिमनी पार," तब भोजन ला खावय। पहिली लाइन नहीं रहिस त कब का करे? सूर्य नारायण भगवान जब तक के हवय, तब तक के भोजन पानी ला खा के फिर अंधेरा हो जाता है, खाना पीना बंद, चिमनी ल बारय, अउ नहीं दिया ल बारय। अब दाई वही संस्कार यदि आज हमर पास रही, तब हम ये मानव शरीर के कल्याण सुंदर हो सकथे, ये अन्यथा नहीं हो सके। मानव शरीर ला पाए हैं, मानव वही है जो मानवता, जो माने, जो मान करके जो हमर सियान मन मार्गदर्शक देवत हे, कोई सी भी प्राणा से है ना, किथे नहीं। सियान मन के बात ला जेन मानथे, तेन ह बनथे। हमर पूर्वज मन ह सुंदर सुंदर राम कथा के प्रचार करिस, उही ला आगे बढ़ाए के कोशिश करे बर हम मन ह रामचरित मानस के ए दे पांचे झन दिखत हन दादा हो, है ना? अब पांच, पांच के मतलब अच्छी तरह समझते हैं भैया हो। पांच ये हमर हाथ, है ना, उंगली भी पांच हवय, अउ लेकिन पांच ला कहूँ एक कर देथन त का बन जाथे? मुट्ठी। अउ मुट्ठी बन गे त ताकत कतना बढ़ जाथे, है ना? अब आपो मन हवय दे, चार झन एती हे, चार झन एती हे, त चार चार हो गे आठ, है ना? अउ भैया मन एती दू झन हवय, 10, है ना? 10 दिशा दिक्पाल, दसों दिशा से विराजमान हे। आव कथा प्रसंग में गोस्वामी तुलसीदास जी महाराज का बतावत हे, त्रिकाल लग्न सर्वंग तुम्हार, गति सर्वस्व तुम्हारी। कहूँ सुता के दोष गुण, मुनि बर हृदय विचारि। लखन सिया रामचंद्र की। गोस्वामी तुलसीदास जी महाराज हमन ला सुंदर कथा प्रसंग मिले हे। पहला सोपान, रामचरित मानस का पहला सोपान, बालकांड, दोहा क्रमांक 66। एक कथा हवय, जब माता सती हा अपन शरीर ला त्याग देथे, अउ त्यागे के बाद जब माता सती के दूसरे अवतार होथे ना, तो माता पार्वती के रूप में अवतार होथे। माता पार्वती के अवतार हो राजा हिमाचल के यहाँ, माता मैना के यहाँ अवतार लेथे। वही सती हरे, जेन भगवान शंकर के बात ला नहीं मानिस। कैसे? माता सती के पिताजी रहिसे कौन? दक्षराज। दक्षराज हा भगवान शंकर ला किथे, "ये मोर दमांद ए।" अउ ये नहीं जानत हे कि शंकर भगवान हा तीनों लोक के पिता ए। अउ माता भवानी जो है, सारे संसार के माता पिता भगवान शंकर और माता पार्वती जी।